अस्य श्रीललिता त्रिशतीस्तोत्रमहामन्त्रस्य भगवान् हयग्रीवऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीललितामहेश्वरी देवता ऐं बीजं क्लीं शक्तिः सौः कीलकं मम चतुर्विधफलपुरुषार्थसिद्ध्यर्थे जपे विनियोगः ऐमिच्छादिभिरङ्गन्यासकरन्यासा कर्तव्या जानम् अतिमधुरचापहस्ता सुपरिमितामोदभोन सौभाग्याम् अरुणामतिशयकरुणामभिनवकुलसुन्दरीं वन्दे। ॐ ऐं ह्रीं श्रीं ककाररूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्याण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्याणगुणशालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्याणशैलनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कमनीयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कलावत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कमलाक्ष्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्मषघ्नै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं करुणामृतसागरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कदम्बकाननवासायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कदम्बकुसुमप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कन्दर्पविद्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कन्दर्पजनकापाङ्गवीक्षणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कर्पूरवीटीसौरभ्यकल्लोलितककुप्तटायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कलिदोषहरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कञ्जलोचनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कम्रविग्रहायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कर्मादिसाक्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कारयित्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कर्मफलप्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकाररूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकाक्षर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकानेकाक्षराकृतये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एतत्तदित्यनिर्देश्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकानन्दाचिदाकृत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एवमित्यागमाभोज्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकभक्तिमदर्चितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकाग्रचित्तनिध्यातायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एषणारहितादृतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एलासुगन्धिचिकुरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं येनःकूटविनाशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकभोगायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकरसायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकैश्वर्यप्रदायिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकातपत्रसाम्राज्यप्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकान्तपूजितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एदमानप्रभायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एजदनेजज्जगदीश्वर्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं एकवीरादिसंसेव्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं एकप्राभवशालिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईकाररूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईशित्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईप्सितार्थप्रदायिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईदृगित्यविनिर्देश्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईश्वरत्वविदायिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईशानादिब्रह्ममय्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईशित्वाज्यष्टसिद्धिदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईक्षित्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईक्षणसृष्टाण्डकोट्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईश्वरवल्लभायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईडितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईश्वरार्धाङ्गशरीरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईशादिदेवतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईश्वरप्रेरणकर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईशताण्डवसाक्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईश्वरोत्सङ्गनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं गीतिबाधाविनाशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईहाविरहितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ईशशक्तये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ ऐं ह्रीं श्रीं ईशस्मिताननायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लकाररूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ललितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लक्ष्मीवाणीनिषेवितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लाकिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ललनारूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लसद्दाडिमपाटलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ललन्तिकालसत्पालायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ललाटनयनार्चितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लक्ष्मणोज्ज्वलदिव्याङ्ग्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लक्षकोट्चण्डनायिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लक्ष्यार्धायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लक्षणागम्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धकामायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लतातनवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ललामराजदलिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लम्बिमुक्तालताञ्चितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लम्बोदरप्रसवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लभ्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लज्जाढ्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लयवर्जितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्काररूपायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रींपदप्रियायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारबीजायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारमन्त्रायै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारलक्षणायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारजपसुप्रीतायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीमज्जै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं विभूषणायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं शीलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं पदाराज्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं गर्भायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं पदाभिदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारवाच्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारपूज्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारपीठिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारवेद्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारचिन्त्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं शरीरिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हकाररूपायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हलधृत्पूजितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हरिनेक्षणायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हरप्रियायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हराराज्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हरिब्रह्मेन्द्रवन्दितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हयारूढासेविताङ्ग्र्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हयमेधसमर्चितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हर्यक्षवाहनायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हंसवाहनायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हतदानवायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हत्यादिपापशमन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हरिदस्वादिसेवितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हस्तिकुम्भोत्तुङ्गकुचायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हस्तिकृत्तिप्रियाङ्गनायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हरिद्राकुङ्कुमादिग्धायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हर्यस्वाज्यमरार्चितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हरिकेशसख्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हादिविद्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हालामदालसायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सकाररूपायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वज्ञायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वेश्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमङ्गलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वकर्त्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वभद्र्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वहन्त्र्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सनातनायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वानवज्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाङ्गसुन्दर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसाक्षिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वात्मिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं
सर्वसौख्यदात्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वविमोहिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाधारायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वगतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वावगुणवर्जितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वारुणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमात्रे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाभरणभूषितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ककाराद्धायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कालहन्त्र्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामितार्थदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामसञ्जीवन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कठिनस्तनमण्डलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं करभोरवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कलानादमुख्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कचजिताम्बुदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कटाक्षस्यन्दिकरुणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कपालिप्राणनायिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कारुण्यविग्रहायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कान्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कान्तिदूतजपावल्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कलालापायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कम्बुकञ्चै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं करनिर्जितपल्लवायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्पवल्लीसमभुजायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कस्तूरीतिलकाञ्चितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हकाराद्धायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हंसगच्छै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हाटकाभरणोज्ज्वलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हारहारिकुञ्चाभोगायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हाकिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हल्यवर्जितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हरित्पतिसमाराज्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हठात्कारहतासुरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हर्षप्रदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हविर्भोक्त्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हार्दसन्तमसापहायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हल्लीसलास्यसन्तुष्टायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हंसमन्त्रार्धरूपिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हानोपादननिर्मुक्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हर्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हरिसोदर्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हाहाहुहुमुखस्तुत्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हानिवृद्धिविवर्जितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हय्यङ्गवीनहृदयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हरिगोपारुणांसुकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लकाराद्धायै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं लतापूज्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लयस्तिच्युद्भवेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लास्यदर्शनसन्तुष्टायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लाभालाभविवर्जितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लङ्घ्येतराज्ञायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लावण्यशालिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लघुसिद्धिदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लाक्षारसवर्णभायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लक्ष्मणाग्रजपूजितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लभ्येतरायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धशक्तिसुलभायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लाङ्गलायुधायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लग्नचामरहस्तश्रीशारदा परिवीजितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लज्जापदसमाराज्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लम्पटायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लकुलेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धमानायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धरसायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धसम्पत्पमुन्नत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्काराज्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रींसिकामनये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारकुण्डाग्निशिखायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारशशिचन्द्रिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारभास्कररुच्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्काराम्बोधचञ्चलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारकन्दाङ्कुरिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारैकपरायणायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारदीर्घिकाहंस्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारोज्जानकेकिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारारण्यहरिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारावालवल्लर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारपञ्जरसुख्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्काराङ्गनदीपिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारकन्दरासिंह्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्काराम्बुजभृङ्गिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारसुमनोमाद्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारतरुमञ्जर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सकाराक्षायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं समरसायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सकलागमसंस्तुतायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्ववेदान्ततात्पर्यभूमये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सदसदाश्रयायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सकलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सच्चिदानन्दायै नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं साज्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सद्गतिदायिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सनकादिमुनिज्येयायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सदाशिवकुटुम्बिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सकलाधिष्ठानरूपायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सच्चरूपायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं समाकृत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वप्रपञ्चनिर्माच्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं समानादिकवर्जितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वोत्तुङ्गायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सङ्गहीनायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सगुणायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सकलेष्टदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ककारिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं काव्यलोलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरमनोहरायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरप्राणनाज्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेशोत्सङ्गवासिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरालिङ्गिताङ्ग्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरसुखप्रदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरप्रणयिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरविलासिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरतपस्सिद्ध्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरमनःप्रियायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरप्राणनादायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरविमोहिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरब्रह्मविद्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरगृहेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वराह्लादकर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरमहेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामकोटिनिलयायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं काङ्क्षितार्थदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लकारिण्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धरूपायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धदिये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धवाञ्छितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धपापमनोदूरायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धाहङ्कारदुर्गमायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धशक्त्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धदेहायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धैश्वर्यसमुन्नत्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धवृद्धये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धलीलायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धयौवनशालिन्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धातिशयसर्वाङ्गसौन्दर्यायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धविभ्रमायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धरागायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धगतये नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धनानागमस्तित्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धभोगायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धसुखायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लब्धहर्षाभिपूजितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारमूर्त्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारसौधशृङ्गकपोतिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारदुग्धाब्धिसुधायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारकमलेन्दिरायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारमणिदीपार्चिषे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारतरुशारिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारपेटिकमनये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारादर्शबिम्बिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारकोशाशिलतायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारास्थाननर्तक्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारसुक्तिकामुक्तामनये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारबोधितायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारमयसौवर्णस्तम्भविद्रुमपुत्रिकायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारवेदोपनिषदे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्काराध्वरदक्षिणायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारनन्दनारामनवकल्पकवल्लर्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हिमवद्गङ्गायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारार्णवकौस्तुभायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारमन्त्रसर्वस्वायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारपरसौख्यदायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीललितादेव्यै नमः।